जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, हम घूमे बर जात हन और ये मेरे साथ ईशान भी जा रहा है। हम लोग कहाँ जा रहे हैं ईशान? कृष्णा नगर। हाँ, घूमने जा रहे हैं ना? हाँ। कौन कौन जा रहे हैं हम लोग? मेरी मम्मी, दादू, दादी, आप, मैं, हम सब लोग जा रहे हैं। संगवारी हो, हम घूमे बर जात। एती बर कुछ कार्यक्रम होथे संगवारी हो। का कार्यक्रम होथे मोला भी नहीं पता। देखथन का कार्यक्रम होथे। कार्यक्रम अंदर में होथे संगवारी हो। देख सकते हो आप मन, यहाँ बहुत बड़े हॉल भी जात हे साथ में। दादू, कहाँ जात हस बेटा? घूमू जात हस? और ठीक है, दीदी, देखो ना, ये मेरी दीदी है। हम लोग घूमने जा रहे हैं। हमन दुकान में पहुंच गए संगवारी हो, और दादू गेट के पास खड़े हैं। अभी अंदर जाबो। कृष्णा नगर पहुंच गए संगवारी हो, देख सकते हो आप मन, यहाँ बहुत सारा दुकान है, यहाँ बड़े बड़े दुकान लगे हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन, यहाँ के व्यूज दिखात हन। यहाँ हमर मोहल्ला से ज़्यादा दूर नहीं है कृष्णा नगर। देख सकते हो आप मन, ओती बर हमन दुकान में चले गए संगवारी हो, अंदर चले गए दुकान के अंदर। और दुकान में यहाँ पे कस्टमर बैठे हैं, कुछ खरीदी करत हे मन ह। फिर हमन ला दिखाही, कुछ सामान खरीदना है हमन ला भी। एती बर बहुत अच्छा अच्छा स्वेटर दिखात हे संगवारी हो, देख सकते हो आप मन, एक से एक स्वेटर दिखात हे। अभी ठंडी के दिन है तो यही सब स्वेटर के बहुत ज़्यादा डिमांड है संगवारी हो। और एती बर हमर बेटा ए दे अपन दादी के गोदी में चढ़े हे। और माँ ह अभी दादू के लिए सॉक्स देखत हे संगवारी हो। दादू ह सॉक्स पकड़े हे। बेटा, ए दादू, क्या कर रहा रे? इतने हमन दुकान से निकल गए संगवारी हो, एती बर रोड में अभी चलत हन हमन ह। और स्कूल वाले बच्चा मन के छुट्टी हो गई है, सब स्कूल से वापस आत हे। और एती बर बहुत बड़े बड़े दुकान लगे हे, किराना दुकान है और सामने खिलौना के दुकान है संगवारी हो। दादू खिलौना के दुकान ला देख के बहुत रोथे ओहा, "चल मम्मी खिलौना ले, खिलौना ले," ऐसे करके। एती बर बहुत सारा दुकान लगे हुए है। ये खिलौना की दुकान आगे संगवारी हो, यहाँ बहुत अच्छा अच्छा खिलौना मिलथे और बर्थडे डेकोरेशन के सामान भी मिलथे। हमन अभी रोड में चलत हन संगवारी हो, देख सकते हो आप मन। एती बर मैदान में आ गए संगवारी हो, यहाँ बहुत बड़े ग्राउंड है और यहाँ दुर्गा माता के मंदिर है। तो दुर्गा माता बिठाए जाथे यहाँ शिवरात्रि में, यहाँ नवरात्रि में बहुत बड़े मेला लगथे संगवारी हो। बंगाली दुर्गा बिठाए जाथे यहाँ। बंगाली मन के बहुत बड़े पर्व रहिथे, त्योहार रहिथे। नवरात्रि बर यहाँ दुर्गा माता बिठाए जाथे। और यहाँ बहुत बड़े स्कूल भी है, स्कूल के नाम एमबी मॉडल है संगवारी हो। यहाँ पे बहुत सारा गाय मन अभी बैठे हुए हैं, देख सकते हो आप मन। ये ग्राउंड बहुत बड़े है, यहाँ एक से बढ़ के एक कार्यक्रम होथे नवरात्रि में संगवारी हो अभी। और यहाँ पे बंगाली मन के ठाकुर बाड़ी है संगवारी हो, यहाँ भी बहुत बड़े बड़े प्रोग्राम होथे। कभी यहाँ आना रही तो ये ग्राउंड और ये ठाकुर बाड़ी जरूर घूमना। और हमन अभी घर जाए बर रास्ता में हन संगवारी हो, शॉपिंग करके निकल गए, अब घर जात हन। ये मेर पूरा बंगाली बस्ती हरे संगवारी हो, यहाँ पूरा बंगाली मन ही रहिथे। बहुत सारा रास्ता है। इधर उधर। एती बर हमन रोड में चलत हन संगवारी हो, देख सकथो आप मन। यहाँ बहुत हरा भरा पेड़ पौधा है, पूरा बंगाली बस्ती। यहाँ पे दुकान हे संगवारी हो, रास्ता में दुकान हे। यहाँ मस्त पेड़ पौधा हे, बड़े बड़े पेड़ पौधा, हरा भरा हे संगवारी हो। अभी हमन रास्ता में हन, घर जात हन अभी। अभी अपन मोहल्ला में पहुँचने वाला हन संगवारी हो। दादू, क्या खाया? क्या खाया? घूम लिया? पहुँचने वाला हन संगवारी हो। फिर हमर मोहल्ला दिखाऊंगी मैं। अभी दोपहर के 2 बज गए। यहाँ ओती बर दादू ह का करत हस रे? आ गेस बेटा घूम के? दादू, हाय कर दे। हाय, हाय। मैं अभी नाला जात हूँ संगवारी हो, हमर घर से पास हे नाला। कभी गे नहीं हूँ, पहली बार जात हूँ, घूमे के नाम से जात हूँ संगवारी हो। ओती बर दीदी, माँ और ईशान भी जात हे साथ में। ये रास्ता हे, इतना पतला हे संगवारी हो ये गली, देख सकत हो आप मन। एदे मैं नीचे उतरत हूँ संगवारी हो, है ना, बहुत कूड़ा कचरा यहाँ, बहुत प्रदूषण फैलाए हे यहाँ। धीरे धीरे उतरत हूँ, बहुत पत्थर हे संगवारी हो, देख सकत हो यहाँ के नज़ारा। बड़े बड़े पत्थर हे, है ना, और मस्त हरा भरा घास हे यहाँ पे। यहाँ के पानी बहुत अच्छा हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। हमर मोहल्ला के नाला, यहाँ पे कपड़ा भी धोथे संगवारी हो। बड़े बड़े पत्थर हे, चट्टान जैसे हे पत्थर मन ह। मस्त बहता हुआ पानी हे संगवारी हो, देख सकत हो आप मन पानी के धार। इधर पानी बहत हे संगवारी हो। और मोला तो बहुत पानी देखे में, ऐसी जगह देखे में बहुत मजा आथे संगवारी हो। ऐसी हरा भरा, ऐसी पानी वाला जगह। यहाँ बाढ़ में बहुत ज़्यादा, बारिश में बहुत ज़्यादा बाढ़ आथे संगवारी हो, पूरा घर तक पहुँच जाथे पानी। देख सकत हो आप मन, पानी कितना मस्त बहत हे, बहुत साफ सुथरा हे पानी यहाँ के। देख सकत हो आप मन, हरा भरा पेड़ पौधा, यहाँ पे कपड़ा भी धोत हे संगवारी हो। बारिश में जब बाढ़ आथे तो यहाँ के घर मन भी डूब जाथे। और इधर से कुत्ता आथे संगवारी हो, एती बर। यहाँ पे घर भी, नाला के ऊपर में घर बने हे संगवारी हो। जब बाढ़ के पानी आथे तो पूरा घर मन ह डूब जाथे, आधा घर डूब जाथे संगवारी हो। देख सकत हो आप मन, अउ ये कुत्ता एती ओती घूमत हे संगवारी हो। यहाँ के नज़ारा दिखात हूँ मैं ह, देखो आप मन। अब हमन वापस घर जात हन संगवारी हो। रोड बहुत खराब हे संगवारी हो, देखो ना कैसे पत्थर वत्थर रखे हे यहाँ, धीरे धीरे चलना पड़थे। एती बर ले अब हमन घर जात हन संगवारी हो। रास्ता में हन, घर जात हन। शाम के समय में संगवारी हो, एती बर चाय बनावत हन, देख सकत हो आप मन। अभी ती माँ हा बर्तन मन ला रेक में जमात हे। का करत हस माँ? ये दे बर्तन मन ला रेक में डालत हूँ। अब दादू कहाँ हे? दादू सूत गे। आज ठंडा लगत हे ना? हाँ। ये दे माँ हा बर्तन मन ला जमात हे। अब चाय पीबो, ठंडी लगत हे आज बहुत। चाय बन गे संगवारी हो, अब दे माँ ला चाय देत हूँ। ए माँ चाय। अब महूँ चाय पीहूँ। आज हमर घर चिकारा बाबा आहे संगवारी हो, और ये धनेश नहात हे। गई माता बनवा मैया, राम को पुकार भैया, राम भैया नाही लौटे मिर्गा को मार के। जाओ तू लक्ष्मण जाओ, अब कुटिया से जाओ भैया। ले बोलो जय गोरखनाथ बाबा करके। जोर से बोलो ना। आप कहाँ से आओ महाराज? चिकारा बाबा गोरखपुर से आए संगवारी हो। माँ एती बर दक्षिणा देत हे। दूसरे साल नाती आई तो 25 ज्यादा देबो। तो भुला गए। 50-100 रुपया दे बाबा का। काम नहीं चले। नहीं चला ना भगवान, भोला बाबा का ले जा। 50 के 100 कर ला बाबा का। नहीं है, नहीं है। आओ। जय, अरे चला सब नहीं। हाँ दे, चला देखा। दिया बत्ती हो गए संगवारी हो, अब मैं किचन में आ गए हूँ, खाना बनात हूँ। आज खाना में मटर टमाटर के चटनी और दाल बनात हूँ संगवारी हो। देख सकते हो आप मन, चटनी बनत हे एती बर। और संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथों मैं हा बाद में। खाना पीना बन गए संगवारी हो। एती बर दादू का करत हे? दादू, ए बेटा, दादू किचन में जात हे संगवारी हो। आ जा बेटा, दादू। एती बर पापा टीवी देखत हे संगवारी हो, अउ माँ ह बैठे हे। खाना पीना होगे संगवारी हो। आज के ब्लॉग ला यहीं एंड करथों, है ना, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और संगवारी हो, अगर मोर वीडियो अच्छा लगही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू और लाइक कर दहू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।